अरे। अरे। के जात जलावो नाम कबीरो, भायों करी खुमारी। खुमारी। ऐ जात जलावो नाम कबीरो, भायों करी खुमारी। अरे। अरे बण बणजारो बाड़ लायो, भगतन के हितकारी। कारी। अरे आ जगत में संत गति है न्यारी। अरे महाराज। जलावा रे उठे कबीर साहब मोटा होया। खमा। और उंवारे जलावा है भेळा हुआ। अरे। तो खुमारी के वो कहूँ कियो, एको कियो। हाँ। जलावो। इकट्ठा होया। अरे आपातकालीन मीटिंग बुलाई। तुरंत। हाँ, रात रो होया भेळा। अरे। के कांई करो? के रोज ओ तबला कूटना हरू कर दे। अब बीणा बजावे, माथो खावे, हाँ। माथो खावे, नींद ऊंग लेवण दे कोनी। हाँ, माथा कूट करे। तो के कीकर करो? अरे। तो के इने काढ़ दो अठूं गाम मूं बारे। बारे धक्का दो। तो के धक्का देन काढ़ो, कोई जाई, भलो मिनख, कोई सज्जन गुणीजन ठाकुर साहब जरा जाई, पाछो ली आई तो। अरे, अरे। तो बीजोड़े जलावा के इयों मत करो। तो? जाओ। हाँ। प्रेस माथे। अरे। कंकु पत्रियों छपाओ। अरे। हाँ, कबीर साहब करे जीवत भंडारो। ओ। घणा बाबा आई। हाँ। जणो ओ मूंड इने खन धान जिमावणे है कोनी। जणो ओ मूंडो बतावणे लायक रेवे कोनी। अने आप ही गाम छोड़ परो जाई। हेंगे जलावा के आ बात ठीक है। हाँ। हमें तय राखियो दिन केनो? अरे। ग्यारस। ग्यारस। एकादशी कलयुग रे में वो मोटो व्रत है एकादशी। अरे। एकादशी रो तो राख दियो भंडारो। हाँ। अन मेल दी कंकु पत्रियों। हाँ। हमें जावे मठों में ने बाबा आवे पछा पछा भेळा ई। हाँ। नारायण, नारायण करता। खमा। कबीर साहब रे गंगा हिनोन रो नेम हो। हाँ, रोज। हमें बाबा री जमात मिली। अरे। कबीर साहब के रे भाई, कठी भंडारो ही होणी कोनी, कठी मिंदर री प्रतिष्ठा ही होणी कोनी, इतरा बाबा भेळा होन हिदुर जाओ। तो के थने ठा कोनी, कबीर साहब करे जीवत भंडारो। भंडारो। तो के ओ थने हमासार किण दिया? अरे। बाबो खने पत्रिका होती। खमा। बताई कि आ देख लो। अरे। कबीर साहब वा पत्रिका पढ़ी। खमा। अन डुप्लीकेट आपरा दस्तखत देखिया। अरे। अन कबीर साहब के रे, ओ तो भायों मिलन काम कर दियो। कर दियो। अरे भायों जैड़ो भलो नहीं ने भायों जैड़ो भूंडो नहीं। अरे भायों भिड़तो तको घर घड़ियों में जाए। जाए। अरे भायों भिड़तो तको घर घड़ियों में जाए। अरे। अरे बड़ियों बोरा करे जड़ियों उखल जाए। अरे आड़ंग घणो अजीब बिन बादल बरसे नहीं। अरे। आड़ंग घणो अजीब बिन बादल बरसे नहीं। अरे। अरे पाड़ो ही घणा ही हपूत पण भीड़ भायों बिनो भागे नहीं। भायों री तो भीड़ भाई ज भांगे। अरे। बीजे हूँ भागे कोनी। भाई भाई तो कदी आपस में दोंतिया नहीं करना। अन भाई रो धन खा। अरे। अन आपरे टाबरों रो भलो सावे नी। खमा। तो वो जिंदगी में कदी भलो नहीं वे। अरे। क्योंकि भाइयों रा मुंडा लून आपरे टाबरों री औलाद रो भलो करे तो वे कोनी। खमा। इन वास्ते भाइयों जैड़ो भलो नहीं। अरे। अन भाइयों जैड़ो भूंडो नहीं। कबीर साहब के रे तो भाइयों मिलन काम कर दियो। अरे। हमें करो कहूँ? खमा। कबीर साहब गया है गंगा री तीर। अरे। भगवान नूं प्रार्थना करी। अरे। हे भगवान, का तो मारो काम करो। अरे। अन नहीं तो मैं पाणी में डूबन मर जाऊं। हमें कबीर साहब देखी आपोरे जोड़े जलमियोड़ो कोई भाई है कोनी। अरे। जोड़े जलमियोड़ो भाई वे। खमा। तो धीरज बंधावे के भाई होश मती करो, भंडारो सो पुळायो, पुळायो कहीं कोनी, असले जी उठूं लिया 2-4 लाख रुपया। हाँ, उधारा। अन संतों ने जिमा देवो, होई जणो पाछा परा देवो। देवो। वा धीरज बंधावण वालो कोई है कोनी। जणो कबीर साहब है भगवान ने द्वारकाधीश ने प्रार्थना करे है। अरे। के काशी जी रा जोशी पिंड लिख लिख मेले सीर। सीर। एकादशी पर यज्ञ रसायो रसियो संत कबीर। कबीर। अरे सांवरिये बिना कौन बंधावे धीर। धीर। अरे पड़ी है भक्तों में भीड़, प्रभु बिना कौन बंधावे धीर। आप कबीर सा नावण चाल्या गंगा पहली तीर। तीर। अरे घर में नहीं है अन्न रो दाणो, नहीं जामण जायो वीर। अरे सांवरिये बिना कौन बंधावे धीर। धीर। पड़ी भक्तों में भीड़, प्रभु बिना कौन बंधावे धीर। कि आप कबीर सा कहवण लागा, हुणजो रघुवीर। अरे। अरे के तो मारो कार्य सुधारो, नीतर तजूं शरीर। शरीर। अरे सांवरिये बिना कौन बंधावे धीर। धीर। अरे पड़ी भक्तों में भीड़, प्रभु बिना कौन बंधावे धीर। डोकरो द्वारकाधीश। अरे। मथुरा नगरी में। खमा। कोनों रे में आवाज की भगत री टेर। अरे। क्योंकि भगवान है वो भगत रे वश में। खमा। पण भगत होणो पक्को सहीजे। सहीजे। भगवान है भगत के वश में, कोई भक्ति करके देखो। देखो। टेर सुणी। अरे। मथुरा नगर में। खमा। मथुरा नगर में वसे कोन जी, हुण ली नी तदबीर। वीर। अरे मेवा और मिठाइयों भरने कर दी वालद। वीर। वीर। सांवरिये बिना कौन बंधावे धीर। धीर। अरे पड़ी भक्तों में भीड़, प्रभु बिना कौन बंधावे धीर। लाख बळदों री पोट रवाने कीनी। अरे। पहला माल आवतो केण माथे? बळदों माथे। बळदों माथे। खमा। लाख बळदों रे माथे वो माल घात रवाने कियो। अरे। भगवान देखी रे, घिरे जानी गांव जाणो। खमा। उठे जानी भोजन तो बणावणो पड़ी। अरे। नी तो नी ते जणो तैयार रेडीमेड माल लियो। खमा। काजू री कतली। अरे। समसम। अरे। स्पेन। अरे। रसगुल्ला। अरे। गुलाब जामुन। खमा। कलाकंद। अरे। ढाई टेल जलेबी। अरे। अन धोळी दाल काळी रोटी। अरे। मालूपा ने खीर। लाळ परी पड़े। ओहो। मिठाइयों जिमावे, भळे जिमावे खीर। खीर। है मेवा और मिठाइयों जिमावे और जिमावे खीर। अरे। अरे ऊपर वाळे जोयो कबीर सा नैणों ढळ गयो नीर। नीर। अरे सांवरिये बिना कौन बंधावे धीर। भगवान री तो माया निराळी। अरे। एक साधु रे माथे खमा। दो दो हाजरिया। अरे। अने हेंगों री कबीर रूप धारण कियोड़ो। अरे। हमें देखे ओ कबीर है, ओ कबीर। खमा। सब कबीर। अरे। हमें 5-6 बजे रो टाइम होयो दिन बदन नो। खमा। अन कबीर साहब पाछा आया, बाड़ रे माथूं निगे दे डरता डरता। अरे। कि हमें तो बाबा तूंबा पटकता भूखो मरता गया ही होय। अरे। जड़े कबीर रो रूप धारण कियोड़ो। खमा। अन कई सेवा में ऊभा है। अरे। संतों ने जिमावे। अरे। कबीर साहब री आंखियों रे मों प्रेम रा आंवू आया। खमा। आंसू टपके। अरे। भगवान तो सर्वव्यापी वे। खमा। भगवान श्री द्वारकाधीश के रे, यूं बाड़ माथूं गळा कीकर काढे? अरे। गेट उन मोय आवरो। अरे। हूँ ही कायो हो गयो। खमा। यानी जिमा जिमा। अरे। बाबों ने। अरे। एक दो बाबा तो थारे हाथों ही जिमा। जिमा। श्री कृष्ण जी हेलो पाड़ियो, हुणजो संत कबीर। कबीर। श्री कृष्ण जी हेलो पाड़ियो, हुणजो संत कबीर। अरे। अरे आए संतों री करो सेवना, मारो हमें दुखड़ो पावे शरीर। शरीर। सांवरिये बिना कौन बंधावे धीर। हमें हूँ भाई रे काठो कायो हो गयो। हाँ। जिमा जिमा। अरे। हमें कबीर साहब एक गेट उन मोय आया। खमा। भगवान रे चरणों में धोक लगाई। अरे। साष्टांग प्रणाम किया है। अरे। आए चरणों में शीश नमायो, पायो अमोलक हीर। हीर। आए चरणों में शीश नमायो, पायो अमोलक हीर। अरे। अरे कहे कबीर प्रभु आय गयो, हमें आय गयो रघुवीर। रघुवीर। सांवरिये बिना कौन बंधावे धीर। धीर। अरे पड़ी है भक्तों में भीड़, प्रभु बिना कौन बंधावे धीर। जणो के। अरे। जात जलाओ नाम कबीरो, भायों करी खुमारी। खुमारी। जात जलावो नाम कबीरो, भायों करी है खुमारी। अरे। बण बणजारो बाळ लायो, पछ भगतन के हितकारी। हितकारी। जगत में संत गति है न्यारी। जप तप नेम व्रत अरु पूजा, पछे प्रेम सबों रे मों भारी। भारी। अरे आ जगत में संतों री गति है न्यारी। न्यारी। एक बार प्रेम हूँ जयकारो बोल श्री खींव जवान। पाछा गया लक्ष्मी जी। अरे। ब्रह्मा जी भगवान कने। खमा। के थोरे भाई ने छोड़ा लाओ। हाँ। डोकरो ब्रह्मा जी गया के छोड़े के नहीं, के छोड़ दे, थे रह जाओ। अरे। मोटो भाई रे ने बोले छोटो भाई रे। हाँ। ब्रह्मा जी 4 महीना रिया। अरे। डोकरो गया महादेव। खमा। के छोड़े के नहीं, के छोड़ दे, थे रह जाओ। अरे। 4 महीना डोकरो महादेव रिया। खमा। अन 4-4 महीनों रो। अरे। आज ही तीन ही देवताओं रो है रसातल में बलि रे द्वारे पोरो लाग्या। अरे। कोई बतावे 14 जणा, पण हात जणा हागे शरीर में धरती रे माथे सजीवन है आज ही। अरे। राजा बलि। खमा। हनुमान जी महाराज। अरे। कुबेरा ऋषि। अरे। और अश्वत्थामा। खमा। ए हात जणा हागे शरीर में धरती माथे। अरे। अन आज ही बलि रे द्वारे तीन ही देवताओं रो पोरो लागे। लागे। जो कवि लिख्यो, वरुणा शक्ति कर गए गवन के असवार। वार। अरे लपसा सहित संग डोले वीलू सुत के द्वार। व यानी ब्रह्मा। अरे। र यानी रुद्र। रुद्र। रुद्र के महादेव ने। अरे। ना यानी नारायण। नारायण। नारायण के भगवान विष्णु ने। अरे। स यानी चक्र। खमा। क यानी कमंडल। अरे। त यानी त्रिशूल। त्रिशूल। कर गए। अरे। कर नाम हाथ रो। गबहन के असवार। अरे। ग यानी गरुड़। अरे। ह यानी हंस। अरे। ब यानी बैल। बैल। लपसा सहित संग डोले। खमा। ल यानी लक्ष्मी। अरे। प यानी पार्वती। अरे। सा यानी सावित्री। सावित्री जी। लपसा सहित संग डोले वीलू सुत के द्वार। द्वार। राजा विलोचन रो बेटो बलि। खमा। और ए बलि रे द्वारे आज ही तीन ही देवताओं रो पोरो लागे। लागे। और ब्रह्मा जी बारे आवे। हाँ। जदे है सर्दी रो मौसम आवे। अरे। और महादेव रसातल हूँ बारे आवे। खमा। जणो गर्मी रो मौसम आवे। अरे। और भगवान विष्णु बारे पधारे ने। खमा। बलि रे द्वारे। हाँ। जणो आ धरती फलीभूत वे। अरे। भगवान विष्णु आवते ही मिलिया। हाँ। बलि री माँ। खमा। के माजी, हाँ। थोरे बेटे ने तो मैं हाथ में प्याल मेल दियो। थोरे कोई चीज वस्तु री जरूरत वे ने, हाँ। तो मने खरो मंगा दो। अरे। अब है वा माँ कहूँ के, खमा। हे किरतार, हे भगवान, मने थे कहूँ देवा आया? अरे। अरे थे तो मारे सोरे जके तो भीख मांगी। अरे। हाथ फैलाया। खमा। अने मारे कने हूँ बड़े काई, मारे हूँ मांगू थारे तक। अरे। अरे भली हुई जली नहीं वीलू सन के साथ। साथ। अरे मेरी कोख से ऐसा जन्मिया, मढ़ाया हरि ने हाथ। हाथ। ए महाराज ठीक होयो, मैं मारे पति री लार सती नहीं हुई। अरे। क्योंकि राजा विलोचन री 10 राणियों ही। खमा। जिनमें नौ राणियां सती हो गई। अरे। अने आज ही उठे मेलो भरीजे। खमा। नौ सती रो। अरे। और 10वीं राणी सती वी कोनी। क्यों? हाँ। क्योंकि राणी गर्भवती ही। अरे। 7 महीनों रो गर्भ हो। खमा। और गर्भवती लुगाई कदी सती नी वे सके। अन वेणो वे तो बच्चो पेट परनाल बारे निकाल पछे सती हो सके। अरे। ये महाराज ठीक होयो, मारे 7 महीनों रो गर्भ हो। हाँ। मैं मारे घरे धणी लारे सती नहीं हुई। अरे। और मारी कोख हूँ वा संतान पैदा हुई। अरे। जिको री जगह थाने भीख मांगणी पड़ी। अरे। मने थे काई देवो? खमा। भगवान के रे आया ही रा। हाँ। तो बलि री राणी हूँ मिलिया। अरे। राणी ने कहे, हे राणी, हाँ। थारे कोई वस्तु सीज जोईते तो मार खनू मांग ले। थारे पति ने मैं हाथ में प्यार मेल दियो। मांग ले तीन लोक को राज राणी, मांग ले बैकुंठ और विमाणी। विमाणी। इंद्र को इंद्रासन मांग ले, छत्रपति की आ निशानी। अरे। अरे 16 सिंगार, 32 आभूषण, जोरम जोर बड़ी रजधानी। धानी। अरे 12-12, 52 कहे, थारे मांगणो वे जको मांग ले। राणी। राणी। अरे। हे राणी, तू चावे तो तीन लोक रो राज दे दूं। तू चावे तो इंद्र रो राज दे दूं। अरे। तू चावे तो थने 16 ही हिणगार दूं। दे दूं। लुगाई रा हिणगार वे कितना? हाँ, 16। 16। अरे। और 16 ही सिणगार पूरा कदे वे? खमा। उणो घरो धणी घरे वे। अरे। पति उणो जोड़े वे। खमा। जणो लुगाई रा पूर्ण 16 सिणगार हुया करे। अरे। तू चावे तो चावे। हाँ। थारे मुंडे हूँ के। अरे। तो थारो 16मो हिणगार थारे घरे धणी में लान रसातल हूँ सुप्रत कर दूं। कर दूं। कहणो थने पड़ी। पड़ी। अब उण राजा री राणी के, अरे। हे किरदार, हे भगवान, मने कहूँ देवण आया? हाँ। थे मारे घरे धणी जके तो भीख मांगी। अरे। ने भळे मने दो। हाँ। वा कहवण लागी राणी। अरे। आडल हार तजी जूं धरती, धरती पे पाव धरे कबू नाई। नाई। रहण को त्याग जीवी सकूं, अपने पीव को जाण शत्रु के ताई। ताई। अरे ऐसो काई दानी भयो, मेरे पीव के आगे पसारत बाई। बाई। अरे लौट के गंग उलट बहे, मंगत के हम मंगत नाई। नाई। महाराज, मगते रा म्हे मगता कोन। हाँ। हाँ, एक एड़ो पक्षी है। अरे। धरती रो त्याग कर दियो। खमा। आज दिन तक उणी औल औलाद ही कणी धरती माथे पग दियो कोनी। बच्चे रो जन्म वे। अरे। आकाश हूँ नीसो आवे। खमा। धरती माथे आवे। अरे। उण पहला पहला, हाँ, परिपक्व हो। अरे। पाछो आकाश में उड़ जावे। और एक समय रो तीन हाथी रे बराबर उण पक्षी रो भोजन वे। अरे। आपणे बूढ़िया नाडी भाषा में के अनड़ पंखेरू आकाश में रेवे। रेवे। भगवान उठे ईज उणे पूरवे। अरे। और पपई 350 सोगनों खाधी। खमा। पड़ियोड़े पाणी रे मुंडो नहीं देणो। अरे। पपैयो मरी तो सांस ऊंची कर मरी। खमा। पड़ियोड़े पाणी रे पपैयो मुंडो दे कोनी। दे नहीं। और सकवी आपरे पति रो त्याग कर दियो। अरे। सकवो न सकवी रात्रि टाइम कदी भेळा रे कोनी। रे कोनी। अरे। ये महाराज गंगा उल्टी वहणी हरू हो जावे। हाँ। और हुरजी वो पश्चिम में उगणो हरू हो जावे। अरे। पण महाराज मगते रा म्हे मगता हाँ कोनी। आडल हार तजी ज्यूं धरती, धरती पाव धरे कबू नाई। नाई। रहण को त्याग दीवी सकवी, अपने पीव को जाण शत्रु के ताई। ताई। ऐसो काई दानी भयो, मेरे पीव के आगे पसारत बाई। बाई। लौट के गंगा उलट बहे, मंगत के हम मंगत नाई। नाई। हेमा जली लड़की पार्वती। पार्वती। और पार्वती रा पति महादेव। महादेव। हाँ। और महादेव रा लाडका बेटा गजानंद जी। गजानंद जी। और गजानंद जी रे सवारी ऊंदरे री। ऊंदरे री। अन ऊंदरे रो खाणो धान। धान। अन घटी रो ही खाणो धान। भाई घटियों बाजन डूगी, घटी आलो तारो उगियो, उठणो समय हो गयो। सुर के देवताओं ने। हाँ। और देवता रा पति है भगवान इंद्र। इंद्र। और इंद्र रे सवारी कहनी हाँ, ऐरावत। ऐरावत हाथी। हाँ। और हाथी रो दुश्मन है कुण? शेर। शेर। शेर कद में छोटो हुवे। हाँ। हाथी कद में बड़ो हुवे। खमा। पण हथणी अगर सिंगणी बच्चे ने जन्म देती हुवे, हाँ। जन्म लेवण वालो बच्चो है, उणे जन्म आंखों खोलते ही अगर हाथी नजर सड़ जावे, हाँ। तो शेरणी रो बच्चो जान उणे चिपक जाए। अरे। सिंह गज कद मारियो, कद भेट्यो भरतार। तार। और जाती असर जावे नहीं राजा, तू तो लंक विचार। विचार। तो उणो दुश्मन है शेर। हाँ। अन शेर रो भाईपो है हिमाड़े में रेवण वाला जीव। हाँ, एड़ा। स्याळ है, सीतरा है, भेड़िया है। हाँ। ए हो जाको ये पछे ढाणी रे, के गांव रे, के हेर रे, के नेड़ा ऊबा रे कोनी। आपरी दर माथे जाता रे। जाता रे। तो कवि रे कहण रो मतलब है, उंवरे घिरे जावण रो टाइम हो गयो, यानी उठण रो समय हो गयो। समय। सुरपति वाहिनी पिता सुत बंधव अपने घर को गमन कियो। अरे। जागो श्याम मनोहर माधव ओम दशन रिपु। सायर सुता सुशीतल भयो, सार तत्व ज्योति मंद भयो। अरे। और संपत्ति रिपु के रिप प्रगटे, जनो त्र्यंबा सुत को मिलन भयो। मिलन भयो। जागो श्याम मनोहर माधव भोम दशन रिपु। टेर कियो। शायर कया के समुद्र ने। अरे। सुता के बेटी ने। खमा। और समुद्र री बेटी है सीप। हाँ। और सीप रो बेटो है मोती। मोती। और मोती रात री टाइम गर्म रहे। अरे। और प्रभात वे जणो मोती ठंडो होवे। ठंडो हो जावे। हाँ। और पहला रे जमाने में अरे। जदी घड़ियों बीजी एड़ा व्यवस्थाओं नी होती नी। हाँ। माताओं बहनों नथ में मोती पोयोड़ो ठंडो लागतो जणो वे उठ जावती के भाई हमें प्रभात सा होगी है। होगी। हाँ। और कवि री कल्पना है, गुरु गोरखनाथ जी महाराज लिख्यो भी है। काई लिखियो? कि जिण टाइम हाँ। ये घड़ियों बीजी कोई है सुविधाओं नहीं होती नी। हाँ। जदी ये महापुरुष लिखियो, सूरवीर गायों होती, होती नहीं बोंदता, और सूरज चांद दोनों ही नहीं होता, जदी हीरों रा प्रकाश होता, अरे अचंज को पहला एड़ा एलोण होता, अरे। अरे गुरु रा वचन चेला सही करने मानता। मानता। अरे महाराज। अच्छा। जदे सेला गुरु अवस्था में हालता। हालता भाई। तो के 4-4 महीना सतर सोमासो। अरे। 4-4 महीना सतर सोमासो, नेरा नेरा पोढ़ता। पोढ़ता। अरे अंग से अंग नी मिलावता, वांरे निजरों रा फल लागता। लागता। असन जुगों पहला एड़ा एलान होता। अरे। अरे गुरु रा वसन सेला सही करने मानता। एड़ा सती पुरुष होता। हाँ। जणो वांरे निजरों रा फल लागता। लागता। यूं ही थोड़ी निजरों रा फल लागे। हाँ। और जके है धन बलियारी। खमा। वे एड़ा एड़ा हुआ जकों री है 21 हाथ री देह होती। अरे। लाख वर्ष री उम्र होती। खमा। सतयुग में मिनख री उम्र लाख वर्ष री। हाँ। और एक बार खेत में धान खड़ देता। हाँ। तो आप जाणो लाटण वास्ते 11 गोई जावता। अरे। 12वीं बार गायों रे वास्ते 21 बार छोड़ देता। हाँ। और ज्यों ही अरे। उम्र होती 1 लाख वर्ष री। हाँ, एक मिंडी। और ज्यों ही एक है मिंडी हटाई, त्रेता युग लागो। अरे। एक मिंडी हटगी। हटगी। हाँ। जण उम्र रही कितनी? 10,000 वर्ष री उम्र। अरे। और 1.25 हाथ री मिनख री देह। देह। और खेतर में एक बार धान खड़ता तो हात गोई धान लाटे में लावता। लावता। आठवीं बार गऊओं रे वास्ते छोड़ देता। छोड़ देता। अरे। और जदे द्वापर युग लागो। खमा। एक मिंडी और हटा दी। अरे। उम्र कितनी? 1000। 1000 वर्ष की उम्र। अरे। 9 हाथ री मिनख री देह। देह। और धान खेतर में एक बार खड़ता, तीन गोई धान लाटे में लावता। लावता। और चौथी बार गायों रे वास्ते छोड़ देता। छोड़ देता। हाँ। और ज्यों ही कलयुग लागो। अरे। एक मिंडी और हटगी। हटगी। उम्र रही 100 वर्ष। 100 वर्ष की उम्र। हाँ। 3.5 हाथ री मिनख री देह। देह। और झूठ ही झूठ। हाँ। हाच तो कोई है बोले को। और एक बार झूठ बोलता नी सतयुग में, हाँ। जद मिनख री मृत्यु होती। मौत होती। एक बार झूठ बोलता मुंडे हूँ। हाँ। झूठ काया रो खेह। अरे। बाल से आल, बूढ़े से वृद्ध, कुलक्षण नारी से ना हंसिए। हंसिए। अरे ओछे की प्रीत, गुलाम की संगत, औघट घाट ना धसिए। धसिए। अरे बैल को नाद, घोड़े को लगाम, हाथी को अंकुश से कसिए। अरे कवि गंग कहे सुन शाह अकबर, कूड़ से सदा दूर बसिए। दूर बसिए। आगो रहणो। जिके रे मों मिनखपणे रा लखण है। अरे। उणो थे कदी भूंडो कर देजो। हाँ। पण कदी कोम पड़ी नी। हाँ। जणो भलो मिनख उणे माफ कर दे। माफ कर दे। अरे। के हल्दी जल्दी ना तजे, खटरस तजे न आम। आम। हल्दी जल्दी ना तजे, खटरस तजे न आम। अरे। अरे भाई, असली तो औगण तजे, गुण तजे है गुलाम। गुलाम। अरे। मिनख उणने के। हाँ। बीजो धरती माथे मिनख मोकळा है। हाँ, घणा है। अरे धरती माथे मिनख घणा, मिनखों तणो सुगाळ। अरे। आ जिण मिनख में मिनखपणो, उण मिनखों रो काळ। अरे मिनख मिनख में आंतरो, मिनख मिनख में फेर। अरे। अरे घणा मिनख है रती रती, कोई के हवा सेर। सगरामदास जी महाराज तो आपरी लेखनी में कह्यो, नहीं तो एक भाई गयो तेतरो महाराज चेलो बण गयो। खमा। गुरु महाराज अरे। कुटिया बणायोड़ी, राम राम भजन करे। माळा फेरे। माळा फेरे। हाँ। और 3-4 महीना रियो महाराज कने। हाँ। अब जे दिनों 3-4 महीना निकलिया, एक दिन महाराज संध्या आरती रो टाइम हो। अरे। गुरु महाराज के बेटा, खमा। आज रोटा तीन बणा दियो। अरे। चेलो के बापजी, थोरे मठ में नियम चेंज कीकर वे? अरे। के तने के बोल बोल तीन रोटा बणा दे। अरे। हमें गुरु महाराज री धके चेले री थोड़ी हाले। खमा। तीन रोटा बणाया किले किले वजन रा। अरे। एक तो गुरु महाराज जीमिया। खमा। अन एक चेलो जी जीमिया। एक रोटो बध गयो। हाँ। वो चेलो के बापजी ओ रोटो। अरे। यो झोली में घाल दे। हाँ। सुबह कठी भ्रमण करने जाओ। हाँ। रुको उठे ब्रेकफास्ट करो। झोली में घाल दियो रोटो। 4 बजे रो टाइम, ब्रह्म मुहूर्त रो समय। गुरु महाराज पैदल रस्ते रवाने विया। अरे। अरे हालता हालता एक दरखत री सोया आई। खमा। गुरु महाराज वा झोली चेले ने दी दी। अरे। कि बेटा आ थारे कने राख। हाँ। मैं जाऊं डाल डोल जाणूं। अरे। पाछो आऊं, माळा मंत्र करूं। हाँ। पछे अठूं रोटो जीम न धके रवाने हो जावो। गुरु महाराज डाल डोल गया। अरे। सैन जी चेले विचार कियो। खमा। गुरु तो गुरु है। हाँ। गुरु महाराज रोटो जीमण ने बे। हाँ। अन कणो ओपोने परा पोंतरे। अरे। तो ओपे तो यूं ही रेवो। हाँ, भूखा रेवो। सते रोटे। अरे। अबे थे जणो झोली में रोटो निकाळ बारे न थे जणो जण हूँ ने बेरे में भाटा जावणो हारू। अरे। और रोटो जीम नी रियो। खमा। गुरु महाराज आया, माळा मंत्र करन के रे बेटा वा झोली मन दे दे। हाँ, उल्ली दे। महाराज रो झोली रे मों हाथ गयो, जणो सोले रे मों में हाथ गयो। अरे। के बेटा वो रोटो कठे? हाँ। वो चेलो के वो तो दाता गुरु महाराज जाणे। जाणे। के गुरु महाराज कहूँ दूर जाणे, मैं बीजो झोली किनी दी कोनी। अरे। झोली थने दीनी। हाँ। के दाता गुरु महाराज जाणे। अरे। गुरु महाराज के रे कोई बात नहीं, अठूं हालो। हाँ, धके हालो। गुरु चेलो रवाने होया, सैन जी चेलो बैठो स्पीड में बे। अरे। महाराज लारे दौड़ता जावे। खमा। महाराज के रे बेटे रोटो तो इणे खाधो। हाँ। हमें तळिये हासो होयो। अरे। पग खाता उपड़े। खमा। रोटो तो इणे खाधो पण बेटो हास को बोले। हाँ। गुरु महाराज अरे। माया रूपी शेर रो रूप बणायो। खमा। शेर ने आवतो दीठो। अरे। अन चेले महाराज ने किया धके। हाँ। अन आप रियो लारे। भाई शेर महाराज ने खाई जणो आपे तो अठूं बैक गेर लगाओ। हाँ, रिवर्स। अरे गुरु महाराज तो पूर्ण संत हा। अरे। शेर रे माथे हाथ फेरियो। खमा। और कोन पकड़ शेर ने रस्ते में एके पाड़े कीधो। अरे। अने सेलो जान महाराज काबू पग झेलिया। अरे। के दाता थे तो साक्षात भगवान हो। के कऊं बात करे? अरे। ये बात हाची करूं बापजी, बीजो शेर कने काको थोड़ी लागे। हाँ। शेर ही आपरे पगे पड़े, मतलब आप तो साक्षात भगवान हो। तो गुरु महाराज के बेटा वो रोटो किण खाधो? अरे। के दाता वो तो गुरु महाराज जाणे। गुरु महाराज के बेटा वो तो हाथ को बोले। अरे। धके गया, एक नदी में पाणी बह खड़ा लेतो। महाराज के रे बेटा होमली तीर जाणो है। अरे। चेलो के बापजी मने कोई नाव दिए कोनी, केण में बेन जाऊं? खमा। महाराज के रे हमारी सादर रही है। अरे। चेले के रे पहल के शेर हूं तो बस गया। हाँ। हमके महाराज होले वना खाडो भराई। भराई। महाराज वा चादर पाणी रे माथे कीधी पादरी। अरे। हरि ओम तत्सत करन बैठा। खमा। वा चादर तरे, नाव कीकर तरे? हाँ। चेले ने के आवरो। अरे। चेले के बापजी मने विश्वास कोनी, थे कहीं वो पाणी फिरन पाछा आओ। खमा। महाराज के रे कहूं पाणी फरन आवे? अरे। बूकियो पकड़। हाँ। आपरे खोळे में बिठा। अरे। अन होमली तेर लेन गया। हाँ। अन चेले काबू पग झेलिया। अरे। के दाता थे तो साक्षात भगवान हो। के काई बात करे? के बापजी बात हाची करूं, बीजो है सादरो पाणी माथे कदी तरती? तरती। सादरी पाणी माथे तरे, इणरो मतलब आप साक्षात भगवान हो। तो गुरु महाराज के बेटा वो रोटो किणे खाधो? अरे। के दाता वो तो गुरु महाराज जाणे। जाणे। गुरु महाराज के बेटो, ओ तो हाथ को बोले। बोले कोनी। धके गया ज्यों ते बाळू रेत। अरे। सूर्य अस्त रो टाइम। खमा। दिन बदियो। हाँ। अंधारो पड़ियो। अरे। गुरु महाराज के बेटा हमें रात अठी रुको। हाँ, रेस्ट करो। दिन ऊगी जणो धके रवाने हो जावो। आ बाळू रेत अन ठंडी आवे हवा। अरे। चेले रे 1 किले वजन रो रोटो जीमियो। हाँ, हाफ तो। अरे धापोड़े आदमी नींद घणी आवे। हाँ। चेले ने पड़ते नी आई नींद। अन भूखे आदमी ने नींद आवे कोनी। महाराज तो भूखा नींद आवे? हाँ। कंवळे पेट नींद को आवे? हाँ। अन का पछे नव जणों ने रात रो नींद आवे नी। कई कूड़ो कुटीलो कूड़ो कलंक धरिया भोम पराई, होच रे बाला बीसरिया। अरे। अरे बहु रणो बहु धंधार्थी मोटी धी घरां। खमा। अरे सांझ पड़े कुनी निसरे नींद फिटी कोई। नव जणो। नव जणो। अरे। एक तो कूड़ बोलण री आदत में। खमा। दिन में मुंडे में एक बार झूठ नी बोले, जड़े उण मिनख ने नींद आवे कोनी। अन का पछे जके मिनख रे आगी पासी करणी आदत वे। अरे। कासड़ो करणी आदत वे। खमा। अन दिन में अठी री टपाल अठी ने नी पहुंचावे, जड़े उण मिनख ने नींद आवे नी। अन या पराई भोम में परो जावे। अरे। तो एक दिन नींद आवे कोनी। और या पतिव्रता स्त्री वे। अरे। अन उणरो घरोधणी बिसुड़ जावे। खमा। तो उण लुगाई ने रात रो नींद आवे नी। और या माथे है घरे मोंगीलाल घणा आवता वे। हाँ। माथे कर्जो घणो वे। अरे। उण मिनख ने रात रो नींद आवे कोनी। हाची बात। हाँ। हाची कटे पासा देवा री नीत वे तो, नी तो नी हूँ तो भलो फटाट खोते। अरे। अन या खने घणो धंधो वे। खमा। उणने रात रो नींद आवे कोनी। आवे कोनी। और या घर में बेटी मोटी वे। अरे। अन बाप री सामर्थ्य नी वे उण बेटी ने परणावण नी। खमा। उण बाप ने रात रो नींद आवे नी। आवे नी। अरे। और या सूर्य अस्त रो टाइम वे, दिन बदवा रो टाइम वे, जके रे घर में भोजन नी बणतो वे। खमा। तो भूखो ने नींद आवे नी। कई कूड़ो कुटीलो कूड़ो कलंक धरिया भोम पराई, होच रे बाला बीसरिया। अरे। अरे बहु रणो बहु धंधार्थी मोटी धी घरां। खमा। अरे सांझ पड़े कुनी निसरे नींद फिटी कोई। नव जणो। महाराज ने नींद आई कोनी। अरे। गुरु महाराज होया बैठा। खमा। बाळू रेती उणरा ढगला किया। हाँ। डीगा डीगा। अरे। कुंटल कुंटल। खमा। और पूर्ण संता जल रो कमंडलो। हाँ। और जल ले हथेली में। अरे। मंत्र बोल। हाँ। अन उण धूड़ रे ढगलो माथे छड़कियो। अरे। तीन ही धूड़ रा ढगला हीरा पुनो रा ढगला। अरे। हमें प्रभात रो टाइम, महाराज हूता। हाँ। सेले री नींद खुली। खमा। दिन उगणो टाइम। अरे। अन ए पळपळाट करता हीरा पुनो रा ढगला देखिया। अरे। सेले जान महाराज रो बूकियो पकड़ियो। हाँ। के बापजी थोड़ा बैठा हो। महाराज के रे हमें हूँ तो मारी आंख भेळी हुई है, मने हुआ दे। हाँ। के थे हूता हूता ही आंखों तो खोलो। खोलो। गुरु महाराज आंखों खोली। अरे। के बेटा हीरा पुनो रा ढगला है। हाँ। सेलो के बापजी ओ तो मने ही सेतो है। हाँ, दिखे हैंग है। मने ठा हीरा पुनो रा ढगला है। अरे। पण अपणे गुरु सेले रे अठे लड़ाई होई बात। हाँ, झगड़ो होई। महाराज फड़ाक होया बैठा। हाँ। गुरु महाराज के बेटा। अरे। लड़ाई केणा रू होई? हाँ। के लड़ाई जो होई बात। अरे। एक धन रो ढगलो थोरे। थोरे। एक धन रो ढगलो मारे। अन तीजोड़े धन रे ढगले हारू मारे बाप सोगन गुरु सेले रे दोतिया होई बापजी। अरे। गुरु महाराज के रे बेटा लड़ो केणा रू? हाँ। एक धन रो ढगलो थारे। थारे। हाँ। अन एक मारे। मारे। हाँ। के तीजोड़ो? अरे। के तीजोड़ो रोटो खाधो जके रे। हाँ। सेलो के बाप, मारे बाप सोगन रोटो मैं खाधो। अरे। महाराज कन सुटियो 3.5 फुट लंबो। खमा। ऊबे मोरवाळा चार घुराया। अरे। गुरु रे प्रति तो आस्था सही है। खमा। इण वास्ते महात्मा लिखे, वारी जाऊं बलिहारी जाऊं, सतगुरु घरे आया मैं वारी जाऊं। जाऊं। के सब सखियां मिल आवो। आवो। अन केसर रा तिलक लगावो। अरे सब सखियां मिल आवो, केसर रा तिलक लगावो। अरे। अरे गुरुदेव ने बधावो, मैं वारी जाऊं।